प्यारी दोस्त भाई टिके नाची दियो भाई टिके नाची मेरी प्यारी प्यारी दोस्त ए मोर पाए मुझे ये मोर ये भाई कौन है लो पप्पे नहीं जिद्दी रोगे लुटा लो तू छोटा मोमा स्नेक स्नेक कौन अरे भाई स्नेक वीडियो बनाउती बा आयो रे मां कौन अब कौन डालो नाची दब टिके आ लब कौन को किछि नेबी नेलो भाई कौन लाल हाथ को लोक जोर से नाचिले गोटे बड़ टमाटो सॉस बोतल देला छोट टमाटो सॉस बोतलटा देला तो मुबा कहली छोट टमाटो सॉसटा दियो मु बा कहली बड़ टमाटो सॉस दियो बड़टा मु कहली छोटटा दियो छोटटा दियो बड़टा दियो ना मोर छोट दरकार आ ये भाई ना आ भाउज तो कहउछंती बड़ टमाटो सॉसटा नै जाऊ ना ओह नो सेमरे कइबे मो टमाटो सॉस मते दियो मुझे भी आ बुझिलो भाई ना एरा काम हां मु आ कोन कहि भाई भाई छोट टमाटो सॉसटा दो ना